नमस्कार, जय जोहार, मैं वासु पटेल। आज आप सबके मोला बहुत जरूरत है भाई, तो 5 मिनट टाइम निकाल के वीडियो ला पूरा प्लीज देखू यार। तुहर मन से हाथ जोड़ के निवेदन है, एकदम निवेदन है, रिक्वेस्ट है कि वीडियो ला छोड़ के मत जाओ, लास्ट तक देखू अगर वीडियो में आगे हो तो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं संत कुमार सागर। आप मन तो मोला पहचानत भी नहीं होहू, काबर कि मैं कैमरा में पहली बार आ हूँ। तो जैसे कि आप मन ला सब ला पता है कि मोर यूट्यूब में एक चैनल रहिस हे संत कुमार सागर के नाम से, जेमा मैं हा केसियो के ट्यूटोरियल बना के आप मन के फरमाइश के अनुसार डालत रहे हूँ। जे चैनल में कॉपीराइट स्ट्राइक लगे के वजह से वो ह यूट्यूब से बंद हो गए हवय। तो बंद होए के बाद मैं सोचत रहे हूँ कि अब छोड़, यूट्यूब में काम ही नहीं करूँ, वीडियो नहीं डालूँ, ऐसे करके। तो मोर बात होइस हे भाई वासु पटेल जी से, तो वो ह मोला बोलिस हे कि भाई निराश होए के जरूरत नहीं है, तेहा एक ठो अउ यूट्यूब चैनल बना सेम नाम से। तो मैं एक यूट्यूब चैनल बनाया हूँ संत कुमार सागर के ही नाम से, जेला आप मन के सपोर्ट के बहुत ज़रूरत है। अगर आप मन चाहो तो फिर से मोर चैनल हा वहीं पहुँच सकत है जहाँ रहिस हे, और आप मन ला नया नया वीडियो फिर से मिल सकत है और प्लस ओकर ट्यूटोरियल भी मिल सकत है। तो भाई मन से, आप मन से रिक्वेस्ट है कि मोर चैनल ला सब्सक्राइब करो, और मैं धन्यवाद देना चाहूँ वासु भाई ला, जे हा मोला हौसला दिस हे कि नया चैनल बना। तो फिर से मैं एक नया चैनल बना हूँ, जेला सपोर्ट करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो बात का है, कुछ दिन पहली एक ठो चैनल डिलीट होए, 4-5 दिन पहली, केसियो सिखाए वाला चैनल, जो हमर भाई के संत कुमार सागर जी के चैनल है। तो संत कुमार सागर जी ला बहुत झन जानत हे, बहुत झन नहीं भी जानत हे। तो नहीं जानत हे, ओमन ला बता दो कि संत कुमार सागर जी के एक चैनल रहिस हे संत कुमार सागर के नाम से, जे केसियो सिखाए वाला वीडियो डाले। ओकर चैनल में मोर से ज्यादा व्यू रहिस हे, मोर से ज्यादा सब्सक्राइबर भी ओकर चैनल में रहिस हे। तो ओकर चैनल यूट्यूब से डिलीट हो चुके हे, कॉपीराइट स्ट्राइक लगे के वजह से ओकर चैनल 4 दिन पहले यूट्यूब से डिलीट हो गए, जेकर लिए मैं वीडियो भी बना रहे हूँ कि ओकर चैनल डिलीट हो गए। तो भाई ला सपोर्ट करना है हम सब ला मिलके। अगर आप छत्तीसगढ़िया भाई हरो और छत्तीसगढ़िया भाई के अगर आप सहयोग करना चाहत हो तो आप ला सपोर्ट करना है संत कुमार सागर भाई ला। अभी ओकर चैनल में 0 सब्सक्राइबर है। मैं ओला बोले हूँ कि चैनल नया बना, हमन सपोर्ट करबो। तो मैं इतना विश्वास के साथ आप मन के सहारा से बोले हूँ कि हमन सपोर्ट करबो। हमन मतलब आप मन मोला सपोर्ट करत हो, तो मोला ये लगिस हे कि आप मन ओला भी सपोर्ट करहू और मोर उम्मीद ला मत तोड़हू। आप मन से हाथ जोड़ के मैं निवेदन करत हूँ कि भाई के चैनल में कम से कम 500 सब्सक्राइबर मोर चैनल से जाना चाहिए। यानी कि देखो यार, सब्सक्राइब अगर ओकर चैनल ला करबो तो अपन कोई पैसा के नुकसान नहीं है, ना कोई चीज के नुकसान नहीं है। अगर हमन कोकरो चैनल ला सब्सक्राइब करके ओला अगर बढ़ावा देथन तो हमर छत्तीसगढ़ के ही शान के बात है। तो मोला उम्मीद है, बहुत ज्यादा उम्मीद है कि ओकर चैनल में मोर चैनल से बहुत ज्यादा सब्सक्राइबर जाही। तो चैनल के जो डिस्क्रिप्शन बॉक्स है, ओमे मैं संत कुमार सागर भाई के चैनल के लिंक दे दे हूँ। तो चैनल के लिंक में आप जाओ और सब्सक्राइब वाला जो बटन रहथे, ओला सब्सक्राइब करके बेल आइकन ला टच करके ऑल पे सेट कर दूहू, ताकि भाई जब भी वीडियो डाले तो वीडियो में थोड़ा बहुत व्यू आ सके। अगर वीडियो डाली हो 0 सब्सक्राइबर से, 5-6 व्यू आही, 10 व्यू, 12-15 व्यू आही, तो फिर वीडियो डालना ही बंद कर दी। अगर 400-500 सब्सक्राइबर रही तो थोड़ा बहुत 1000-2000 व्यू आ जाही, तो धीरे धीरे ओकर मनोबल फिर बढ़ही, तो ओहा जे मुकाम में चले गे रिहिस ओ मुकाम में फिर ओहा ओ मुकाम हासिल कर सकथे आप मन के बदौलत। तो अगर आप ला लगथे कि मोला एकर सहयोग करना चाहिए, सहयोग भावना अगर आप में है तो निवेदन है आपसे, डिस्क्रिप्शन बॉक्स में जाहू, लिंक है भाई के चैनल के, ओ लिंक ला टच करके भाई के चैनल ला सब्सक्राइब कर दूहू। और मोला पता है जेमन मोर से प्यार करथे, वासु पटेल से प्यार करथे, ओमन ला बोले नहीं लागे, ओमन ह अभी तक जाके सब्सक्राइब करके आगे होही। तो मोला आप मन से इतना उम्मीद है, तो आप मन मोर उम्मीद ला मत तोड़हू। और भाई ह वीडियो बना के भेजे है आप सबके लिए और मोर लिए कि ओकर चैनल डिलीट हो चुके है। तो पता है मोर एक ठो चैनल में, यही सीजी वाले चैनल में एक ठो स्ट्राइक आइस हे, तीन स्ट्राइक के बाद चैनल डिलीट होथे। एक स्ट्राइक आइस हे तो 2 दिन ले मैं सोए नहीं हों, 2 दिन ले नींद नहीं परिस एक स्ट्राइक के वजह से। जबकि मोर चैनल में 10,000 सब्सक्राइबर है, ओकर 19,000 सब्सक्राइबर रहे के बाद चैनल डिलीट हो गए, तो कैसे ओला फील होत होही आप सोच सकत हो। तो आप मन से फिर से एक बार हाथ जोड़ के निवेदन है यार, बार बार निवेदन करे ल पड़त है कि भाई के चैनल ला जाके सब्सक्राइब जरूर कर दो, जरूर कर दो, जरूर कर दो। आप मन से उम्मीद है कि आप मन भाई के चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। और छोटे छोटे मैं क्लिप दिखा दे हूँ भाई के वीडियो के, जो एक ठो डाउनलोड करके मैं रखे रहे हूँ, ओला भी आप ला दिखा देता हूँ। भाई तो अपन चेहरा के फेस कैम वीडियो कभी नहीं बनाए रहिस हे, मैं तो फेस कैम वाला वीडियो बहुत ज्यादा बनात हूँ। तो भाई के फेस कैम वाला वीडियो नइ बनाइस, ओकर सेती बहुत ज्यादा घाटा होय, काबर ओला कोनो चिन्हो नहीं, मात्र केसियो बजात ओला देखे रहे हो, तो ओकर फेस ला कोई नहीं देखे रहे हो। तो आज ओकर फेस ला भी देख डरे हो और देखत हो वीडियो के माध्यम से, तो फिर भाई के चैनल ला जाके सब्सक्राइब करो, ताकि ओहा बहुत ही जल्दी केसियो वाला वीडियो आप सबके लिए लाए। और मोरो चैनल ला सब्सक्राइब करके ही रखू, ताकि मैं केसियो वाला वीडियो डालूं या बेंजो वाला वीडियो डालूं, तो आप सबके प्यार ओमे मिल सके, लाइक के रूप में, शेयर के रूप में। तो ये वीडियो ला शेयर ज्यादा से ज्यादा करना है कलाकार मन के पास में, काबर कलाकार ही कलाकार के भावना ला समझ सकथे। और जतना भी कलाकार ये वीडियो ला देखे, ओमन जाके सब्सक्राइब करही, आप सबसे मोला उम्मीद है। और कल, यानी कि आज मैं वीडियो शूट करत हूँ, और कल जे दिन वीडियो डालहूँ ते दिन सुबह कन वीडियो डालहूँ और शाम के मैं जाके भाई के चैनल ला देखहूँ। अगर 500 सब्सक्राइबर हो जा रही, तब मोर दिल ला ठंडक पहुंची। 500 सब्सक्राइबर अगर मोर चैनल से चल दिही तो मोला बहुत खुशी होही कि तुमन मोला बहुत ज्यादा प्यार करथो। तो वासु पटेल ला अगर प्यार करथो तो प्लीज भाई जाके सब्सक्राइब कर दो यार। अपने भाई ये, हमर छत्तीसगढ़ के भाई हो, छत्तीसगढ़ी भाषा ला, छत्तीसगढ़ी गीत ला ही महत्व देथे, तो जाके सब्सक्राइब करके एक सपोर्ट दिखाना है, ताकि ओकर मनोबल बढ़े, लगातार वो कंटिन्यू छत्तीसगढ़ी गाना ला केसियो में ला सके। तो चलो, आज की वीडियो में अतना ही। जाके सब्सक्राइब करे बर मत भुलाहू, तुंहर मन से बहुत ज्यादा उम्मीद है कि जाके चैनल ला सब्सक्राइब करहू। आज की वीडियो सिर्फ ओकरे लिए कि चैनल ला सब्सक्राइब करना है। तो चलो, मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद।